कृषि और किसान कल्याण भारत सरकार द्वारा प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी। ए क्रम में हमन के किसान वाणी गांव में किसान के साथ हमन आए हन आज रायगढ़ विकासखंड के साल्हेओना गांव में। अउ इहाँ हमर संग में बहुत सारा किसान हे, जेन मन कोनो पाइनएप्पल के खेती करे हे, कोने आम के करे हे, कोने नींबू लगाथे, कोने सब्जी करे, मतलब तरह तरह के किसिम किसिम के इहाँ सब्जी लगथे। तो मैं हूँ आप मन के रेडियो संगवारी स्वतंत्र महंत, अउ मोर संग में हे मैं हूँ आप मन के रेडियो संगवारी शशि पटेल। तो हमर कति ले आप सब झन किसान भैया मन ला राम राम हे, जय जोहार हे, अउ हमर ये कार्यक्रम में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो भैया, सबले पहली तो ये बताहा कि आपके नाम का हे? रोहित कुमार साव। तो साव भैया, का का लगाए? मैं लगाए हँव, परवल लगाए हँव, परवल हे और बरबट्टी हे और गंवार सेमी और भांटा। अच्छा, माने सब्जी के खेती करे हव? हाँ। तो एकर जैसे अभी कब लगाए रहा, कब निकलही? ये हर लगाए हन, वो सावन महीना लगाए हन। अच्छा। भांटा ला। हाँ, हाँ। तो अभी ओहर निकले के चालू हो गिस ना। के महीना के खेती हे ओहर? ये साल भर के खेती भांटा हर। अच्छा, माने भांटा हर साल भर निकलथे। अच्छा, साल भर निकलथे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा। और गंवार सेमी हर हे, माने एक महीना के फसल हे ओहर। अच्छा। माने फलिस माने एक महीना में खतम हो जाथे। एकर बाजार कहाँ मिलथे, कैसे बाजार बेचथे? यहाँ ले जाथन रायगढ़ ला। अच्छा। मंडी, हाँ, सब्जी मंडी। हाँ। वहाँ बेच के लाथन। ठीक ठाक भाव मिलथे वहाँ? हाँ, हाँ, बढ़िया भाव मिलथे। अच्छा आमदनी होथे? हाँ, ठीक होथे। तो बढ़िया खेती किसानी के बुता ला एमन करत हे, अउ वो साग सब्जी के तो हमेशा मांग रथे, अउ रेट भी ओकर बढ़िया मिलथे। इसने किसान एक झन अउ हे। बाबा, तोर का नाम हे? मोर नाम सुब्रमन चौहान हे। अच्छा, तो चौहान जी, अभी का का लगाए हव? अभी भांटा लगाए हन। हाँ। करेला लगाए हन। डोंडका हे। झुनगा हे। अउ कुंदरू हे। नींबू उबू के खेती? नींबू आमा के खेती हे। अच्छा। तो नींबू आमा के खेती हर साल भर के खेती हे कि कुछ महीना के? साल भर के खेती हे। अच्छा। साल में एक चाँप होथे का नींबू अउ आमा ह। अच्छा, तो कतक आमदनी हो जाथे? ओ, आमदनी के बात ला नहीं करे बाबू, के कौन साल होथे, कौन साल नहीं होय। अच्छा। ऐसा तो सफा बेंदरा खाई दी। हाँ, कभू नुकसान, कभू फायदा। हाँ, का तो? ई साल पूरा सब ला नुकसान कर दिन बेंदरा। तो ये बुता ला कतक साल ले करत हा आप? आप ये बुता 30 साल हो गिस ना। 30 साल? बगीचा लगा, माने हाँ। मतलब एकदम परंपरागत खेती किसानी के बुता हरे कहा तो। हाँ, हाँ। तो बहुत अच्छा, कतक लाभ हो जाथे, कतक फायदा होथे सालाना में? वो 3 लाख रुपया लाभ होथे, लेकिन इस साल 1 रुपया लाभ नहीं होय। अच्छा। आमाच की। हाँ, हाँ, हाँ। तो एकर पौधा ला कहाँ ले लाने रहो, कैसे लगाए? एला उद्यान ऑफिस ले आ रहे, वहाँ के वैज्ञानिक लोग लंगा ले मोला आन दे रही। अच्छा। तो मैं लगाए रहे कतो। हाँ, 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 हाँ। तो बहुत लाभ होथे आमा में। अच्छा फायदा होथे। अच्छा फायदा होथे। का का प्रजाति के आम लगे हे? आम्रपाली हे, तोतापली हे, मलदा हे, नंगड़ा हे, दसरी हे। अच्छा। आम्रपाली हे, बैंगनी हे, अनेक वैरायटी के आमा हे। बहुत सारा के हे का तो? हाँ, हाँ। तो अच्छा बात हे। अउ फल के तो खेती हर ऐसे हे कि भाई भले ही एक बार लगथे, लेकिन ओकर जो फायदा हे वो सालों साल मिलथे। हाँ। तो इसने एक झन अउ हमर संग किसान भैया, आपके का नाम हे? लक्ष्मी पटेल। तो पटेल भैया, का का लगाए हव? गंवारे सेमी हे। गंवार सेमी हे। कतक लगाए हव? धान के खेती। कतक लगाए हव गंवार सेमी ला? आधा किलो हे। अच्छा, आधा किलो हे। अउ धान के कतक खेती करथव? धान 2.5 एकड़। कटाई चलत हे? नहीं होइस हे। माने कच्चा हे धान हर कहा तो, एक आध 15 दिन में हो जाही। गिर गिस लेकिन ये धान। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। तो एक झन अउ हमर संग में बबा हे, ओकर से बात करही हमर संगवारी शशि पटेल। त बबा, सबले पहली मोर कति ले आप मन ला राम राम। राम राम। त का कथे बबा, आप मन अपन के नाम बतइहा। मोर नाम अरुण कुमार शाह। हाँ। ग्राम पंचायत सकरबोगा। हाँ। जिला रायगढ़। हाँ, त बबा, अभी आप मन का के खेती करे हा? हमर खेती हे, आम हे, हाँ। अमरूद हे, हाँ। बेर हे, हाँ। अनेक किस्म के फलदार अउ पाइनएप्पल घलो तो लगाए हे का जो? पाइनएप्पल तो 2-2.5 एकड़ लगिस हे। लगाए हे ना? हाँ। त ये जो आप मन जो फल के खेती करे हा कदेवा, है ना? त एला कब ले करत हा? ये हरे थोरकुन तो 40 साल हो गिस ना। अच्छा, अच्छा। अउ ज्यादा करके साहब मन कहिन के, हाँ। ये चास पर मन कर कहिन के। अच्छा। अउ हरे 15-20 साल होथे। हाँ, वो जो पाइनएप्पल के खेती करत हा, है ना? अउ ज्यादा रूप में, हाँ, करे बर कहिन। हाँ। तो 15-20 साल होथे। अच्छा, मतलब कृषि विस्तार अधिकारी कहिन त आप मन लगाए हा, है ना? हाँ, नहीं, वो बड़े साहब जो बड़े साहब, हाँ। तोमर साहब अउ, हाँ, साहब सर, अच्छा। पांडे मैडम जो है ना, हाँ। ओमन चास पर में लगा दे, हाँ। तो फायदा होई भाई। त बढ़िया फायदा होत हे? हाँ, बहुत फायदा होत हे। हाँ? हाँ। तो जो आप मन पाइनएप्पल के खेती करे हा, त एकर जो पौधा कब लगात हा? ओ कभू लगा ले बनथे ओरे। अच्छा, 12 महीना? हाँ, 12 महीना कभू लगा ले बनथे। ठीक हे, बढ़िया बात हे। एक बार लगा देले अउ जनम भर कभू लगाए बर नहीं। अच्छा, अच्छा, हाँ। बढ़िया बात हे, ते तो फायदा वाली बात हे, है ना? हाँ, हाँ। एक घा लगा दिया त हाँ फुर्सत, हाँ। साल भर त हाँ फल लेत रहा, है ना? साल भर में, साल में एक बार होथे। अच्छा, अच्छा, साल में एक घा, है ना? अच्छा, तो के महीना में तैयार हो जाथे ओकर फल हर? फल हर 3 महीना में हो जाथे। 3 महीना में, हाँ। त ओकर टोराई करे बर कैसे करथा? वो पीला हो जाने वाला टोरथन। हाँ, हाँ। और रायगढ़ बेचे लेथन। अच्छा, रायगढ़ बेचे बर ले जाथा। और पाइनएप्पल के तो बढ़िया अच्छा दाम मिलथे जी। अच्छा है। है ना? अभी धीरे धीरे ज्यादा रेट होथे। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। 40 ले 80 रुपया तक बेचत हन पीस। हाँ, तो एक घा में कतकी फल निकल जात होही? बहुत निकलत हे। हाँ, तो बढ़िया है ना। तो एक पेड़ में के ठी फल रथे? एक फल, एक ठी। एक ठी। अच्छा, तो बढ़िया बात है, बढ़िया फायदा होथे आप मन ला, है ना? हाँ। तो आप मन सुग्घर जानकारी दिया। हमर संग में अउ एक झन किसान है, उमन ले चर्चा करबो। तो किसान भाई, आप मन ला मोर कति ले राम राम। राम राम। आप मन अपन के नाम बतइहा। मोर नाम है टीकाराम प्रधान। अच्छा, तो अभी आप, हाँ। के हूँ। हाँ, हाँ। जिला रायगढ़, छत्तीसगढ़ है। हाँ। और मैं नींबू के पौधा लगाए हूँ, मैं स्वयं बीज ला ये करके, पॉलीथीन पैक करके ना। अच्छा। पौधा में लाया, मैं उद्यान से नहीं लाया। मतलब खुद आप मन उपचारित करके बीजहा ला, है ना? हाँ। और लगाए ह कदे? 100 ठी पेड़ लगाए हूँ, ज्यादा नहीं लगाए हूँ। हाँ, हाँ, हाँ। 50-60 डिसमिल में है। अच्छा। और नींबू हर मोर हो जाथे, लाख रुपया तक हो जाथे। अच्छा। और मोर हर ऐसे रथे कि वो नींबू नी मिले कहना नहीं। अच्छा। बाकी दो चार पेड़ हर ऐसे भी है जो हर 12 माह फलथे। अच्छा, नहीं तो साल में ना, हाँ, एकेच बार दो बार होथे। अच्छा। नहीं तो साल भर नींबू मिलत है मोर। साल भर पूरे रथे। और पानी के किनारे में है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, वही हर तो पानी के बढ़िया व्यवस्था है, हाँ, तो व्यवस्था है वहाँ, नाला एकरे बर बढ़िया होथे, है ना? हाँ। त का कथे, जैसे के दिन में नींबू तैयार हो जाथे, कतकी महीना लग जाथे? नींबू हर पूरा 4 महीना लगथे। 4 महीना, है ना? हाँ, फूल फूटही, ओकर बाद में ना 4 महीना में आ जाथे। हाँ, तो जैसे आप मन ओकर पेड़ लगाए है, तो ओकर बर का का तैयारी करना पड़थे? ओला का, वो 3 फीट के तुमन गहला, मतलब, वो गड्ढा खोदे बर लगथे। हाँ, हाँ। और ओकर बाद में ना, ओमे पौष्टिक गोबर खाद डाले बर लगथे। हाँ, हाँ। और वो पॉलीथीन वाला जो नींबू रही ना, हाँ। ओला हमन वो बीच में लगा देथन, खाद और वो खाद, एला, जोन गोबर खाद, हाँ, हाँ। और ये सुपर फास्फेट, पोटास, यो डाल के ना, हाँ। ओला पूरा बीच में डाले बर हे। अच्छा। और ओकर बाद में मिट्टी ला पूरा डाल दे बर हे। हाँ। और 3 साल के अंदर में ना पौधा तैयार हो जाथे। 1 साल के मतलब बीज लगाई है तेहर, अच्छा। 3 साल में पूरा तैयार हो जाथे। हाँ। और पानी के का व्यवस्था है? पानी के व्यवस्था वो हमन ड्रिप व्रिप नहीं करे हन, बाकी ऐसे जो नाला के पानी ला हमन ऐसे डालथन मशीन में। हाँ, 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 हाँ। मशीन के वो ले, है ना? हाँ। तो बढ़िया हो जाथे। तो जैसे कि आप बताया कि 4 महीना में नींबू हर फर जाथे। नहीं, 4 महीना में नहीं फले। मतलब 4 महीना में मतलब पेड़ तैयार पेड़ के हर मतलब तैयार होए बर तो तुम्हार 2 साल तक लगथे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। 2 साल में तो पेड़ तैयार हो जाथे। हाँ। बाकी फूल फल हर ना, हाँ। फूल फूलही माने 4 महीना में तैयारी हो जाथे बेचे के ला। अच्छा, 4 महीना बाद नींबू निकल जाथे कहा, है ना? हाँ, हर 4 महीना। हाँ, हर 4 महीना में, है ना? तो मतलब कहे के मतलब है, तुम्हर करा जो नींबू के पेड़ है, तो साल भर आप मन ला नींबू मिल जाथे। हाँ, साल भर नींबू मिलत है। हाँ, तो एला आप मन बेचे बर का करथा? बेचे में का, मंडी च लेथन। भाव बढ़िया मिलथे? हाँ, वो 30, 40, 50, 60, 70, 80, 100 तक भी चल देथे। अच्छा। गर्मी टाइम में। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। और नींबू हर तो ऐसने एक ठी फल है कि 12 महीना ओकर दरकार पड़थे कदे। 12 महीना पब्लिक वाला तो ज्यादा खात है। हाँ, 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 हर चीज में उपयोग होथे ओकर, है ना? हाँ। तो आप मन ला विचार कैसे आइस कि मोला नींबू के खेती करना चाहिए? का करिहा? हाँ। ये बंदर और ये देख के कुछ कमाए ला कुछ नहीं मिलिस। हाँ, तो हाँ। भाई, ओमे जोगे बर नहीं लगे। हाँ, हाँ, और जो भी तोड़ही, माने दो चार ठे तोड़ के ली, कांटा में कतका तोड़ के ली। हाँ, ये तो बहुत बढ़िया बात बताया, है ना? वही सोचा देखे मैं नींबू लगाए। अच्छा, अच्छा। नहीं तो मैंने कुंदरू और करेला और परवल, कुंदरू मैं लगात रहे। कुंदरू हमर गांव में नहीं लगात रहे, सर्वप्रथम मैं लगाए रहे। अच्छा, अच्छा। कुंदरू ला भी साला बंदर खा देथे। खा देथे, है ना? तो का करे? हाँ, तो अब नींबू ला तो बढ़िया नहीं खाथे तो बाच जाथे। हो जाथे। हाँ, बढ़िया। तो आप मन के आमदनी कितना हो जाथे साल भर में? ओतकी में 100 पेड़ है, ज्यादा नहीं होथे, वो 1-1.5 लाख तक हो जाथे। हाँ, हाँ। मतलब जो तुम्हार खर्चा है, ओकर हिसाब से तो आमदनी मिलत है ना? हाँ, खर्चा हिसाब से आमदनी मिल जाए। हाँ, हाँ। तो बहुत बढ़िया बात बताया किसान भैया आप मन। तो भैया आप मन ला राम राम, जय जोहार मोर कति ले। जय जोहार। तो भैया आप मन अपन के नाम बताइए। मोर नाम हिमांचल कुमार साय है। हाँ। मैं साल्हेवाना के रहने वाला हूँ। हाँ। और जिला रायगढ़, छत्तीसगढ़ है। हाँ, हाँ। तो भैया आप मन का के खेती किसानी करे हैं अभी? हम लोग सब खेती करते हैं। अच्छा, मिश्रित खेती करे है ना? हाँ, ये पाइनएप्पल भी अपना है। अच्छा, अच्छा। पापा जी बोले, और ये नींबू का बगीचा है। अच्छा। सब्जी में ये परवल, कुंदरू, लौकी सब करते हैं। हाँ, हाँ। हाँ, हाँ। और साथ में धान भी करते हैं हम लोग। अच्छा, हाँ, हाँ। त अभी विशेष करके कौन सा खेती में ज्यादा ध्यान देत हव भैया? अभी तो बंदर के चलते सब्जी वाला फसल नहीं होत हे। पसंद ही नहीं आ रहा है। अच्छा, हाँ, हाँ। और फसल ये पाइनएप्पल इस बंदर नहीं खाते हैं। हाँ, अच्छा, नींबू को नहीं खाते हैं, जो जो नहीं खाते हैं उसी को अब, हाँ, हाँ, वही मन ला लगात हव कह देव, है ना, कि बंदर ले बाँच भी जाए अउ आमदनी भी आप मन ले मिल जाए, है ना? हाँ, हाँ। त कतक पेड़ लगाए हे पाइनएप्पल के? पाइनएप्पल तो 2.5 एकड़ है। हाँ, हाँ, हाँ। गिनती नहीं है ओकर। अच्छा, अच्छा, ठीक है। अनुमान में बहुत होही भी। हाँ, त मतलब कब तैयार हो जाही आप मन के जो पाइनएप्पल हे, फल ह कब निकलथे? ये मौसमी, ये साल में एक बार होथे। साल में एक घा, है ना? हाँ, जून जुलाई में निकलथे। हाँ, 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 जून जुलाई में। हाँ। त एकर दाम तो बढ़िया मिलत होही भैया आप मन ला? हाँ, मिलथे। है ना? हाँ। त एक तरह ले देखे त यार बढ़िया फायदा वाला फल ए कह देवा। हाँ, वो फायदा वो हर, माने ओकर पेड़ भी बिक्री होथे। हाँ, हाँ, लगाए बर ले जाथे। हाँ, हाँ, हाँ। और फल में भी फायदा मिलथे। त आप मन पेड़ ला भी बिक्री करथा कि खाली फलेच ला करथा? पेड़ भी बिक्री करथन। दूनों ला करथा कह देवा, है ना? त डबल फायदा हे कह देवा आप मन ला, है ना? अउ कोई परेशानी थोड़ी ना हे आप मन ला खेती करे ह? ई में परेशानी कहले बंदरेच हे। बस। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, हाँ। अउ रोग व्याधि लगथे ना? रोग तो नहीं लगे, आम में रोग लगथे, हाँ। अमरूद में लगथे, हाँ, हाँ। सब्जी में लगथे, हाँ, हाँ। लेकिन पाइनएप्पल में तो रोग पता नहीं चले हे अभी। अच्छा, त और बढ़िया चे कहा, है ना? हाँ, हाँ। तो जैसे रोग व्याधि लग जाथे त ओकर उपचार कैसे करथा? कीटनाशक दवाई हाँ। डालथन। अच्छा। माने पूछ के। हाँ, वैज्ञानिक मन ले, है ना? मन ला। हाँ, हाँ, जोन लागही, ओला डालथन। हाँ। अउ सुधार भी होथे। अच्छा, हाँ। ठीक है भैया, आप मन बहुत अच्छा जानकारी दिया करेवा। अउ हमर करा किसान हावे, गोठ बात करबो। तो इसने हमर संग में एक झन अउ किसान हे। तो भैया, एमन ले चर्चा करो। भैया, आपके नाम बता। मोर नाम सरोज सिदार हे। अउ कौन गाँव के? साल्हे चोना। साल्हे ओना। हाँ। अभी के समय में का का खेती किसानी करथे? अभी के समय में वही हल्दी हे, अउ गाय गरुवा हे, अउ तो फिर कोचई थोड़े मोड़े हे, अउ धान हे। अउ अदरक वदरक? अदरक वदरक नहीं लगाए के। नहीं लगाए के। अच्छा, तो कतक के मुड़ी गाय हे? गाय तो ये नौ ठी होए, एक ठी बछड़ा होके 10 ठी। अच्छा, माने 10 मुड़ी हे कहा तो। हाँ। गोरस अभी कतक होत हे? गोरस वही छोटे वाला गाय, ये 2-2.5 लीटर होथे। अच्छा, तो अभी तो एके ठी गाय हर देत होही, हाँ, तभे 2-2.5 लीटर हे। हाँ, एके ठी हर देत। हाँ, हाँ, तो वो गोरस के अभी का उपयोग हे? बेच देथा, ओतकीच ला देथन भी, वो गाँव में जोन ढेर से पारा में। ये तो खाए खुई के खतम हे। अच्छा, तो एमे सबले बड़का बात ये होथे कि जैसे आप अतका गरवा राखे हा, ओकर गोबर होथे, हाँ। अउ ओकर यदि हमन उपयोग करबो तो माने खाद के उपयोग बढ़िया होथे, जैविक खाद के। तो आप का करथा ओला? ओला धान पान खेती वेती में डालथन। लगाथा कहा तो। हाँ। हाँ, हाँ, हाँ। अउ काहे रासायनिक खाद के उपयोग तो हमन करत हन, लेकिन ओहर कभू कभू नुकसान भी होथे, लेकिन जैविक खाद जो रथे, गोबर खाद, ओकर ओमे माने साइड इफेक्ट कुछ नहीं रहे। हाँ, नहीं रहे। ओकर बढ़िया फायदा होथे। माटी ला उसास रखथे ना, हल्का रखे रखथे। हाँ, हाँ, हाँ। तो ये कोचई ला कतक लगाए हे? कोचई हर वही थोड़े मोड़े हे जी, एको कट्टा बाकी जगह हे। बड़े वाला कोचई हे। अच्छा। छोटे वाला नहीं हे। हाँ, हाँ, हाँ। बड़े वाला कोचई हे। हाँ। वो का प्रजाति के रथे ओहर? ओहर एक लामा होही, कटका रोट होही, बड़का वाला। अच्छा। अउ ओला, हाँ, कतक बेचथा? माने का भाव किलो जाथे ओहर? ओहर जाथे 30-35 ना वो। हाँ, मौका, हाँ। टाइम जान के। टाइम जान के। अच्छा, समय हिसाब ले। हाँ। एकर, वो का कथे, बाजार कैसे रथे, माने कहाँ बेचथा? मंडी थोड़ा सा ज्यादा होइले, अब बाजार को में जात ना उन्हें। हाँ, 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 मंडी में छोड़ा था कहा था। तो अब मान लो कुछ रोग व्याधि लगथे तो? रोग व्याधि लगे ले दवा ववा मारथन। अच्छा, हो जाथे का? तो माने कुल पे आके उपाय कर डारथन ओकर का। हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो माने एक खेती हर एकेच बार के, कि एक बार लगा ले, तीन चार बार निकलथे? वो एकेच बार जी कोचई हे। अच्छा, एकेच बार निकलथे। हाँ। तो फिर लगा है घाम में तो फिर वही हो। तो कतक दिन के खेती है हर? ओहर तो तुम्हार 6 महीना के पूरा खेती है। अच्छा, 6 महीना लाग जाथे। हाँ। हाँ, हाँ, हाँ। तो ओकर पत्ता के भी उपयोग कुछ होथे? हाँ, पत्ता भी ले जाहा तो ओहू भी चलत हे मंडी में। ओहू ला बिसो के लेथे आदमी मन, हाँ, कहा तो। ओहू ला बिसो के लेथे। कुल मिला के सब चीज के ओकर फायदा है, जड़ी ले लेके ओकर पेड़ तक कहा तो। हाँ। अच्छा, अउ गाय गरुआ के जैसे कुछ, मान लो रोग वोग लग जाथे तो वो कैसे उपाय करथा ओकर? ओकर उपाय करथन, डॉक्टर भी बुलाथन, नहीं तो जड़ी बूटी भी करथन। अच्छा, इसने किसान एक झन है, अउ बहुत बुजुर्ग किसान है, बहुत अनुभवी है एमन। एमन ले भी चर्चा करथन। बाबा हमर राम राम है, अउ तोर का नाम है? मधुसूदन। मधुसूदन? साव। मधुसूदन साव। का का खेत में? परवल है, कुंदरू। परवल अउ कुंदरू। कोचई। कोचई। माने सब्जी के है का तो? हाँ, सब्जी बाड़ी वाला है। अउ नींबू उबू कुछ? नींबू वो ही है, अलग अलग है का तो। हाँ, हाँ, हाँ। फल अउ सब्जी दोनों है का तो? हाँ, हाँ, फल फूल वाला। अच्छा, नींबू कतक पेड़ है? 30 पेड़ है। 30 पेड़ है। तो ओकर अभी फरत है कि नहीं फरत है? भागे मन फरत है, भागे ढलेंगे न अभी। अच्छा, माने कुछ फरत है, कुछ और वो नहीं है का तो? चारा फेर लगाबो, हो गे ना लगाए के ना। अच्छा, अउ सब्जी में का लगाए हे? परवल हे। परवल, कुंदरू? कुंदरू अभी फरे के लायक फेर हो गे ना। अच्छा, ये कतक दिन के खेती हे? ये हर सालाना हे, 8 महीना निकलत हे परवल ह। 8 महीना निकलत हे। हाँ, घाम ले चलत हे बेचे। अरे वाह, मतलब लगभग साल भर हे का तो? लंबा हे। हाँ, 4 महीना अपन ओला लगा के सेवा जतन करेन, तहाँ ले ओकर सतत आय होथे का तो? हाँ। तो साल भर में कतक आमदनी हो जाथे? हो जाथे 1.5-2 लाख। 1.5-2 लाख हो जाथे का तो? तो अच्छा बात हे। अउ जैसे ओकर फसल जो रथे कुंदरू अउ परवल के, एकर पेड़ ला कहाँ ले लानथा? हाँ, खरीदे हन पहला में, अभी तो ये आदमी बेचत हन कांदा ला। माने नर्सरी तैयार करके बेचत हन? हाँ। कांदा बनथे का ओकर, कांदा ला? परवल हर कांदा बनथे अउ ये हर नार हे, कुंदरू। अच्छा, तो ओहू ला बेचथा? ना, कुंदरू ला नहीं बेचाथे, परवल कांदा हर बेचाथे। अच्छा, का भाव ओकर एक पेड़ के रथे? 5 रुपया। एक पेड़ के 5 रुपया। तो ओला कतक बेच डारथा मोटा मोटी? हाँ, 20-30 हजार हो जाथे। 20-30 हजार हो जाथे। अच्छा, तो मान लो जैसे सब्जी हर ज्यादा हो जाथे, ज्यादा हो जाथे कहे ले कई बार वो स्थिति आ जाथे कि हम बाजार जाए नहीं सकन, तो गांव घर में खप जाथे? नहीं, मंडी गाड़ी हे तो दौड़ावत हन मंडी। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। अभी का हिसाब किताब हे ओकर, कतक किलो मिलत हे? परवल के 30-35 चलत हे। अउ बेसीजन में? 50-60। 50-60। तो साल भर में दोनों मिला के कतक आमदनी हो जात होही? दोनों मिला के होथे 1.5-2 लाख तक, ज्यादा ओकर में। 1.5-2 लाख तक होथे का तो। तो ज्यादा आप साग सब्जी लगाथा का, धान वान का खेती? धान हे 7 एकड़ तक। अच्छा, साग सब्जी फल के साथ में एक धान भी लगथे का तो? नहीं, बहुत अच्छा बात हे। अउ सब खेती ला तो थोरे थोरे कम से कम करेच बर लागथे, काबर कि ये में थोड़ा सा धंधा, नौकरी वाला न हन तो ओला नहीं कमा ले चली। हाँ, खेती किसानी हर ही हमन के जीवन यापन के साधन हे कहा तो। तो बहुत अच्छा बात हे। अउ नवा कुछ खेती? अभी नवा हर कुंदरू चल लगा हे। अच्छा। अउ अड़के अड़के हो गइस ना। फरे के लायक हो गइस ना। अच्छा। 350 मन लगा ले। अच्छा। कतक एकड़ में होही ओहर? सब में 2 एकड़ हे, दू-तीन आदमी करके करे हन ना। नहीं तो बहुत अच्छा बात हे, ये सब चीज हर तो एक ठी होबेच करथे। त चर्चा रहिस भैया हो, अउ एकरे संगे संग अब एला, ये बूता ला सिरवाए के बेरा घला हो गए हे। तो आज के हमर ग्राम साल्हेवाना, विकासखंड रायगढ़ में हमन आए रहेन। पाइन एप्पल, नींबू, आम, परवल, भांटा, करेला, लौकी के उन्नत खेती विषय में हमन किसान भैया मन ले चर्चा करत रहेन। अउ एमे आज के प्रतिभागी रहिन हे अरुण कुमार शाह, रोहित कुमार शाह, शुभ्रम चौहान, टीकाराम प्रधान, हिमांचल शाह, सरोज सिदार अउ मधुसूदन शाह। तो चर्चा ला इही करा खतम करबो। तो आप सब किसान भैया मन, आप मन हमर ले बहुत अच्छा चर्चा करा अउ निश्चित तौर पे एकर ले हमर दूसरा किसान संगवारी मन प्रोत्साहित होही अउ ये बूता काम ला करही। अतका अच्छा आप मन हमन के सहयोग करा, मदद करा, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। अउ हमर कति ले राम राम। जय जोहार। राम राम, जय जोहार।